छत्तीसगढ़ में कांग्रेस की सरकार आही कि भाजपा की सरकार आही ये बार? जेन मोला पैसा दिही तेकर सरकार आही भाई। पैसा मैं दूहूँ भाई, हाँ। बनवाबे। तोला दे दा हम। अभी फिलहाल तो डिस्ट्रिक्ट पुलिस अउ बहुत अकन नौकरी घलो निकाले हे हमर काका ह। आराम से बोल, थूक छिटकत तोर। कॉलेज आए जावे ना बहुत दिक्कत होथे, हमर तरफ बस नहीं चले। तो का चाहत हस सरकार से, बस चलावे? हाँ, बस चलाए। अउ का समस्या अपन कॉलेज में? कॉलेज में तो कोई समस्या नहीं है। युवा मन ला का समस्या है? युवा मन ला का करे सरकार? खुश हस कि नहीं हस ते? ठीक हूँ मैं। काबर दुखी दिखत हस यार? खुश नहीं हँव गा। काबर यार? मतलब सेटिंग धोखा दे दे का? नहीं, वैसे बात नहीं। बता भाई, छत्तीसगढ़ में कांग्रेस की सरकार आही कि भाजपा की सरकार आही? भाजपा की सरकार आना चाहिए। भाजपा की सरकार काबर आना चाहिए? आना चाहिए तो। नहीं, मैं शुरू से तो मैं भाजपा वाला ही हरँव। आपके हिसाब से कौन आही ये साल? रविंद्र चौबे आही। छत्तीसगढ़ में कांग्रेस की सरकार आही कि भाजपा की सरकार आही? अब तो नहीं पता भाई, काकर सरकार आही। तो वो सरकार आए, पास बस कर दे। हाँ, बस पास भर कर दे। पास तो ते अपन मेहनत से होबे यार, पढ़बे तो ऐसे पास नहीं हो जाते। का चाहत हस, फोकट में पास होना चाहत हस कि पढ़ के पास होना चाहत हस? पढ़ के पास होबे तो बढ़िया है। तो काबर सरकार से डिमांड करत हस? मैं कुछ डिमांड नहीं करत हूँ। अभी बता, का हाल चाल है? बेकार चलत जिंदगी। जिंदगी बेकार चलत, अरे यार। ए साल काकर सरकार आही? हाँ सर, मोर हिसाब से तो निश्चित ही कांग्रेस के सरकार आही, काबर हमर छत्तीसगढ़ में, काबर कांग्रेस सरकार ह पिछले जो रमन सरकार रहिस हे, ओकर अपेक्षा बहुत अच्छा काम करे हे। अउ कांग्रेस सरकार ह नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी के योजना लागू करे हे, जो छत्तीसगढ़ के चार चिन्हारी हे, ओकर थ्रू हम किसान मन ला, हमन काबर किसान के लइका अन, हमन ला किसान मन ला बहुत फायदा होए हे। अउ किसान मन ला फायदा होए हे, त सिंपल सी बात हे कि ओकर लइका मन ला घलो फायदा होना हे। किसान मन ला धान के रेट, धान प्रति किसान, मतलब किसानी काम ला बहुत प्रोत्साहित करिस हे भूपेश बघेल सरकार ह। प्लस हमर युवा बेरोजगार जे रहे हन, ओखर मन बर 2500 वाला योजना, जो मंथली में 2500 रुपये देथे, जो युवा ह बेरोजगार रहिस हे 2 साल से, वो पंजीयन करा रहिस हे, ओमन ला 2500 रुपये देथे, ओखर भी फायदा मिलत हे सब मन ला। अउ का कहिथे, अभी फिलहाल तो डिस्ट्रिक्ट पुलिस अउ बहुत अकन नौकरी घलो निकाले हे हमर काका ह। आराम से बोल, थूक छिटकत तोर। मजाक करत हे यार। अउ का बोलथे, हमर बहुत अकन, मतलब छत्तीसगढ़ सरकार ह हमर बहुत अकन छत्तीसगढ़ के लइका मन ला, छत्तीसगढ़ के भविष्य ला देख के बहुत अकन काम करे हे। त निश्चित ही मोर हिसाब से ए साल राज्य में तो भूपेश बघेल आही। अभी तक जो सरकार बनिस वो कुछ नहीं करिस हे, बट अभी जो नया सरकार बने ना, युवा मन बर 2500 बेरोजगारी भत्ता दिस हे, प्लस आत्मानंद स्कूल बनाइस हे और स्टूडेंट मन बर न्यू न्यू कॉलेज खोलत हे और फ्री कोचिंग क्लास भी खोले हे। देखे जाए तो एक हिसाब से इस साल भी कांग्रेस आना चाहिए। मोर ख्याल से भाजपा आना चाहिए। भाजपा आना चाहिए, तो काबर आना चाहिए भाजपा? का कहिबे, दे कका त पूरा गए। कका काबर पूरा गए? नहीं है समस्या। कांग्रेस बने बने काम करत हवे। अब सब वही चुनत हवे, घर वर बनात हे, देवत होवत हवे। युवा मन बर का करे कांग्रेस सरकार? युवा मन बर कॉलेज वॉलेज बनावत हे बढ़िया। तोर गांव में विकास कार्य होथे कि नहीं होथे कांग्रेस सरकार? नहीं होवत हे, नहीं होवत। तो सरपंच खा देथे। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। ए साल काकर सरकार आही? जेन मोला पैसा दिही ओकर सरकार आही। तो भाई सरकार ह सब युवा मन ला पैसा देथे, हाँ। है ना, 2500 रुपया। हाँ। तो तोला नहीं मिलत जी? मोला नहीं मिले हे। जरूर तोर कुछ गलती रहिस तेकर से तो तोला नहीं मिलत। हाँ, कोई साधने नहीं मालूम मोला कैसे मिलही ओकर, बता। हाँ, तो ये तो भाई ते युवा हस यार, जानकार आदमी हस, जानकारी नहीं लेते जी। ज्ञान देवैया बहुत है, लेकिन पैसा वाला ज्ञान देवैया कोई नहीं है ना। वही ज्ञान ले लेते भाई। बता दोस्त, छत्तीसगढ़ में भाजपा की सरकार आही कि कांग्रेस की सरकार आही? भाई, मैं तो 18 साल नहीं हुआ, पता नहीं यार, तभो अब बता सकता हूँ, भाजपा ही, काबर सेती कांग्रेस थोड़ा अलग है और भाजपा अलग है। हाँ, वो तो अलग अलग है। भाई बता, छत्तीसगढ़ में काकर सरकार आना चाहिए? कांग्रेस के आना चाहिए यार। कांग्रेस के आना चाहिए, तो काबर कांग्रेस के आना चाहिए? वो तो समय बता दिही भाई। नहीं तो कांग्रेस के से का प्रॉफिट है तोला? बहुत अकन प्रॉफिट है ना। जेकर जिक्र मैं अगर खड़े होके देते तब पता चलतिस भाई, अभी मोर पास समय नहीं है। तब वो एक आध ठन। नहीं, बहुत अकन है, वो आना अच्छे वाला तय। चल। कांग्रेस सरकार अपन विकास लेके आही। हर गांव में, प्रत्येक गांव में विकास करे हे और सीसी रोड बनाए हे, सामुदायिक भवन बनाए हे, मंगल भवन बनाए हे, अनेक कार्य हे। सबसे प्लस पॉइंट हे धान के रेट, धान के रेट बढ़ाए हे, जब जरूरत रहिथे तब बोनस आथे। बहुत से ऐसे लाभ हे जो किसान ला मिलत हे, ओ वजह से कांग्रेस सरकार आही। युवा मन बर का करे? युवा मन बर बेरोजगारी भत्ता के ऐलान करे हे, अउ खासकर कॉलेज जवई लइका मन बर बस ला फ्री करे गे हे, अउ का कहिथे, गांव-गांव सीसी रोड बनात हे। भाई, छत्तीसगढ़ में कांग्रेस की सरकार आही कि भाजपा की सरकार आही? नहीं पता भाई। तभो अनुभव तो होही यार कुछ। शाबाश बेटा। नहीं जानों यार। काखर सरकार आना चाहिए, बता। नहीं जीते यार। काखर सरकार आही? जेन अच्छा काम करही, तेखर सरकार आही रे। त अभी काखर सरकार आही, भाजपा की कि कांग्रेस की? अब कहे नहीं जा सके काखर आही। अब मोर हिसाब से अब किसान के लिए जो अच्छा काम करही अउ जेकर घोषणा पत्र अच्छा रही, ओकरे सरकार बैठी। इस साल भी हमर हिसाब से कांग्रेस सरकार आना चाहिए। पंजा छाप ला देना हे अउ पंजा ला जिताना हे, ताकि हमर गौठान हमेशा बने रहे अउ हम गरीब आदमी काम करते रहन। काबर जिताहू ओला? हमन महिला मन के काम नहीं रहिसे, हमर गर्मी बर हमर मस्त काम कर दिस, हम वर्मी खाद में काम करत हन। बोल ना, कौन सरकार आही? अभी पंजा ही। हैं? पंजा का।